ओ दिल जी रानी प्यार तू कर, ओ दिल जी रानी प्यार तू कर, मूंखे पंहिंजो यार तू कर। अस्सलाम वालेकुम दोस्तों, प्रोग्राम सरन सिरिया पांध में तहां मुखातिब अख्तर तबसम सलाम कबूल पवे। साईं मुंहिंजा जो कि प्रोग्राम जे हिन मोड़ ते शामिल प्रोग्राम रखंदासीं नौजवान कलमकार सदाम हुसैन चारो जो दिलकश नज़म। ओ दिल जी रानी प्यार तू करे, मूंखे पंहिंजो यार तू कर। ओ दिल जी रानी प्यार तू करे, मूंखे पंहिंजो यार तू कर। तू शहर मिठी जी शहजादी मां रण में रहंदड़ रोला को, तू शहर मिठी जी शहजादी मां रण में रहंदड़ रोला को। मुझो मन अंदर मुरके पियो, मूं शहर लिखियो दिल धड़के पई। तोसां मोहब्बत थी वई पाक मिठा जे, तू न मञी पो कसम खुदा। मूंसां जियां ओ साईं मुंहिंजा तोखे चायो आ, तोखे चायो आ। चवे तुंहिंजो चरियो चारो तोखे कंहिं चीज़ जी कमी कोन ॾींदुसि। चवे तुंहिंजो चरियो चारो तोखे कंहिं चीज़ जी कोन कमी ॾींदुसि। बस दिल थी चवे दीदार कयां, हर पल पिरी तोसां प्यार कयां। सदाम सचो जे थी पवंदो थी ख्वाब सभई अमर वेंदा। सदाम सचो जे थी पवंदो थी ख्वाब सभई अमर वेंदा। ओ दिल जी रानी प्यार तू कर, मूंखे पंहिंजो यार तू कर। ओ दिल जी रानी प्यार तू कर।